प्रेम करे का हाँ माई बेटा में प्रेम होकबे करेला। ओय तो यार और का कहताटी हाँ उ मत तनी घटल जाता आई ना का कहतनी प्यार से चुमा देतनी। अच्छा बेटा के देतनी। हां किस्म के प्यार होकेला त हम जोन हो अच्छा किस्म के बा ना उ किस्म अच्छा या मैं जैसन कोनो बात नहीं है। ठीक बाटे कोनो बात नहीं है। बोले राजा जी के ही पिया हीरो से सुघर आमा जी आज कुछ बदलल तो लागता नहीं जी। आज पिछले महीना में आई रहनी तो कुछ अलगे रहनी आइए बारे आइल बनी तो कुछ अलगे ढंग के लागत। आई लव यू कट रे रे चल नहीं हाले चल देखिए मम्मी जाना तन मम्मी जी बड़ी बदमाश हो गई बिया पढ़े लिखे के का 22.5 चलत यार सन दमाग एमे काजने काहे लगावल जरा गिलास न लाग जे न गिलासिया तो साफ लौकी एमे बुझाइबे ना करेला। तने फोन लगा के या बतिया ली बड़ा ढेर दिन हो गए बती अवले पाहुन की है आया अपना मन से कबो ना करे नी फोन आ पता ना कहाँ है जल हमारे बतिया लेते। हेलो हेलो गोड़ लगते ना मजी खुशे रही का समाचार कुल ठीक है बस सुख है बा दुख है बस सब अपन का है परेशान सब अपने बा सब अपने बा का है अम्मा जी हम अपन नहीं खी का बेटा ना लगब रहुआ बेटा कब सोचबो मत करिए जब रहल तब अब तो बेटा से तू भतार बने वाला बड़ा देखत रह। हेलो हाँ बोली और कुल बताई सब समाचार सब ठीक है बा खाइल बना का सब ठीक बा आई नमकीन खाई ना ना रुए खाई हम आए तब ना पानी पियाई नमकीन से बिस्कुट से। बोली काय खातिर फोन कैनी है कहाँ है मतलब हम इंसान ना है फोन ना कर सकेनी का ना ना का है माई है तो फोन कर से कहीं का बोली मैं ना मेरा अन्ना का कहता हेलो का हूँ कुछ ना बोली पानी ना हाँ घर के समाचार सब बढ़िया बा रौरा से बड़ा पर्सनल बात करे के बा। अच्छा ठीक है बा कोनो बात नहीं के कोनो बात बा का पैसा 100 रुपया चाहिए पैसा पैसा ना चाहिए जी पाऊँ हाँ रौरा आ सके नहीं खाली बानी काहे ना रो बुलावत है त आ ही जाए का घर ढहल बा का बाकी जी सतगर दुश्मनों के घर न ढहे ये कुल बतियावल जाला ना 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 ठीक बा आ जाता नहीं हम ठीक बा रखी आई ठीक बा रखी ठीक ना हाँ रखी क्या करे दुनहु से बता दी कि आब तो रहन कि ना छोड़ ना बताई ठीक ना बताइम तो लगही अइहाँ से जइहाँ से तू करिहाँ से ओकर से बढ़िया ओने ना बताइम तो पहले तो हमारे लगवा नहीं हाँ तो खूब अच्छा से बतिया में करी बाद उनका के पटाई कुछ कह बाकी हमरो दामाद एक पीस के हवन हो एक पीस हवन काहे से कि हम तो बेटी के बियाह शादी कहनी एक खातिर के कि चल भाई बेटी अपन बियाह शादी क के चल जाई यानी कुंवारे पर प्यार करम तो लोग जान जी आ बेटी के बियाह क देम आ ओकरी बाद पटाई चल आज तो अपन सपना पूरा कर ले माँ तरन तो बाप रे इतना ठंडा लगता कि नहाला तो बाप इतना पानी ठंडा टंकी दे दे कि मन हो जाए मन करता गरम पानी को के नहाए आजकल ज्यादा घाम में बैठल बानी ना ठंडा लगी जाए ठंडा लगता अब गर्मी लेखा होता अब देखा बुढ़िया को हमारी पता ना कहाँ घर से भरी बिना खैले पियले बाहर गइल बा ई ना के खा पी ले आराम से घरे सूती बैठी उठी तो इहो खूब शिकायत में रहेली देखा सबकी मुँह सुना था कि का तोर बुढ़िया कितना शिकायत करत है तोर को कुछ बुझाते नहीं थे बूढ़े के फोन आवत का अरे दादा दादा इतना नंदो जी फोन करते नहीं हेलो हेलो के भाभी गोड़ लागत नहीं खुश रहो का समाचार हो ठीक बा जी अपन बताई सब ठीक बा कहत नहीं कि आमा जी हमारा के बोलौनी है काहे खातिर अरे जानता नहीं ए जगह कहाला कि मछरी आइल बड़ी सब खूबे
अच्छा अच्छा गड़ा हुआ बा ना पीछा में मारे के बा तो मार के आइल हवे 5 किलो मछरी वही अच्छा अच्छा ठीक है बा कोनो बात नहीं है आवा तनी हुए ठीक ना तो वही खातिर बोलावले हो खा बाकी आइ तो 2-4 किलो ले ठीक जाई ठीक ठीक बा रखा भाभी ठीक है आओ तनी ठीक है जल्दी आई ठीक अब बना के रखें कि काचे रख दी लो फोन वो काट दी है ये सन है ना ज्यादा हम कला तो कि मछरिया खातिर कहली है होता ना मछरी अकेले के खा पाई हो वहीं तो भलो ले जइहा तो ठीक रही आ देख चली हो खोज के ले आई खैला पियला का बूढ़ के टेंशन ना रहेला कि हाँ खाई पी आराम से सूती बैठी ना यो दादा आ देखो नंदोई जी आवत तनी कितना निक लागी हाँ सब बोला बतिया इतना मजाक करी ना कि ठीक करे ना रहे चली बना दे कि आए तनी खा पी के चल जाए बाप रे इतना ठंडा लागता नहाला तो बाप इतना पानी ठंडा टंकी दे कि मन हो जाए मन करता गरम पानी को के नहाए आजकल ज़्यादा घाम में बैठल बानी ना ठंडा लगी जाए ठंडा लागता अब गर्मी लेखा होता अब देखो बुढ़िया को हमारी पता ना कहाँ घर से भरी बिना खैले पियले बाहर गइल बा ई ना के खा पी ले आराम से घरे सूती बैठी उठी तो इहो खूब शिकायत में रहेली देखा सबकी मुँह सुना था कि का तोर बुढ़िया कितना शिकायत करत है तोर को कुछ बुझाते नहीं थे बूढ़ के हो ना होता का अरे दादा तो नंदोई जी फोन करतनी हेलो हेलो के भाभी गोड़ लागतनी खुश रहो का समाचार हो ठीक बा जी अपन बताई सब ठीक बा कहत नहीं कि आमा जी हमारा के बोलौनी है काहे खातिर अरे जानतनी ए जगह कहाला कि मछरी आइल बड़ी सब खूबे अच्छा अच्छा गड़ा हुआ बा ना पीछा में मारे के बा तो मार के आइल हवे 5 किलो मछरी वही अच्छा अच्छा ठीक है बा कोनो बात नहीं है आवा तनी हुए ठीक ना तो वही खातिर बोलावले हो खा बाकी आइ तो 2-4 किलो ले ठीक जाई ठीक ठीक बा रखा भाभी ठीक है आओ तनी ठीक है जल्दी आई ठीक अब बना के रखें कि काचे रख दी लो फोन वो काट दी है ये सन है ना ज्यादा हम कला तो कि मछरिया खातिर कहली है होता ना मछरी अकेले के खा पाई हो वहीं तो भलो ले जइहा तो ठीक रही आ देख चली हो खोज के ले आई खैला पियला का बूढ़ के टेंशन ना रहेला कि हाँ खाई पी आराम से सूती बैठी ना यो दादा आ देखो नंदोई जी आवत तनी कितना निक लागी हाँ सब बोला बतिया इतना मजाक करी ना कि ठीक करे ना रहे चली बना दे कि आए तनी खा पी के चल जाए चलो अम्मा जी पता ना काहे के बोलौनी है कोनो दिक्कत है अच्छा मछरिया खातिर चला कोनो बात नहीं कि अम्मा जी अपना सेवा सत्कार अपना दामाद के न करता ना कोनो दिक्कत नहीं के सेवा सत्कार कल्याण ससुराली में आदमी आवेला तो मान जान सम्मान होखबे करेला कोनो दिक्कत नहीं के बहुत बढ़िया बाटे टेंशनो नहीं के अपना ससुराली में रहो 2-4 दिन रहो अपन सेवा सत्कार कराई का दिक्कत बाटे चलो अम्मा जी काला खुश रहो का समाचार ठीक बा ना पूरा पतिया बहरे करम का अंदर होई नहीं ऐसा आई ना बहरे से भाग जाए तो ठीक बा जाता और ठीक बा जाता नहीं हम अरे बड़ा मजा हुआ है जी अरे बारे बाप ठीक बा बाबू फोन करी केवड़िया ना तक भूल गई देखा कबे कहत रहन कि आवत नहीं आयो अभी तक ले ना आइलन इहे त बाटे फिर फोन लगावत नहीं आवे बेरी के तो प्यार तो करबे करब चाहे एकरा खातिर कुछ भी हो जा चाहे जेल होई ना आज जेल होई कल बेल होई परसों से उहे गोड़ लगता नहीं अम्मा जी अरे खुश रहे आ गई बोली नाम लेते शैतान हाजी का अरे मतलब ना कहाला अच्छा कहावत कोनो दिक्कत नहीं है बोली काय कहते बोलौनी है अब बैठी नीचे बा अच्छा नीचे बा ठीक है बात नहीं है अरे बताई सर समाचार ठीक बाटे राव बेटी भी ठीक बाड़ी आ राव नतिनी भी सब ठीक है बाड़ी आ नानी बोले ली सकी ए पापा नानी के लिया चला तो का करी जिद करे सा लइका बा का नाम है उन्हनी का चुनमुनवा मुनमुनवा नमो कोइसन बानी जी कि लइका लेकिन के नाम भूला जाता अच्छा ई पंडित जी से पूछाइल रहे जाई पानी उनी ले आई तनी पी ली पर ओठ राव झुराइल बा चली ठीक बाटे पानी पियल जे बोली बतिया का रहे रुआ बताओ तइए नहीं अरे हम तो ऊ बोलम ना देखिए ना का कुछ कहत नहीं अरे नहीं ऊ तो बोली का करी अपन कमाल स्टार्ट करत नहीं बोली हे भगवान तोहरे हाथ में इज्जत बाटे अब तोहरे बचावे के बा
कहनी है ना हाँ अरे एगो त ई रोड पर जवन घर बा न आ कि कतनो कपार में दर्द कम रहे न त ये त ऐसन हारन इमारन से नती न कि परे बर अच्छा ठीक मैं बा, जान ठीक जेब कि दर्द औरी बढ़ी जाला दवाई ले दी कहनी है ना का कि बोली हमरो से कुछ कहल चाहतनी अरे बोली कौन खुल नहीं पावतनी बोली खुल के बोली खुलेआम बोली घर के बेटा लगब दामाद जैसन बानी बेटा जैसन बानी भले रउआ के पेट से पैदा नहीं की भले लेकिन कुछ कही व्यवहार बनाई बोली कैसे भूल जाए तो के जवन तो फादी हला सनम पाके का हमके धोखा दी ई का भाई ये रउआ गाना गावत अरे वो नहीं रउआ सोनी सुमन बनत तनी का अरे तो सोनी सुमन हम ही नहीं ना जानता नहीं का अच्छा समझी ना अपना के ना सोनी सुमन तो सोमू सुमन सोनी सुमन कॉमेडी स्टार है गाना गावेली एक अच्छा, से गाना। छोड़ी उ सब अच्छा बात। चल ठीक बाटे का सब पहुंचा बात एक बात का पहुंचा हम रउरा से प्रेम करेंगे का हाँ माई बेटा में प्रेम होखबे करेला ओए तो हियर और पाको ताटी हाँ उ मत तनी घटल जाता आई ना का कहतनी प्यार से चुमा देतनी अच्छा बेटा के देतनी हाँ ठीक किस्म के प्यार होकेला त हम जोन हो अच्छा, अच्छा, किस्म अच्छा। के बा ना उ किस्म अच्छा या मैं ऐसा कोनो बात नहीं है ठीक बाटे कोनो बात नहीं है बोले राजा जी के ही पिया हीरो से सुघर आमा जी आज कुछ बदलल तो लागता नहीं जी आज पिछला महीना में आई रहनी तो कुछ अलगे रहनी आइए बारे आइल बनी तो कुछ अलगे ढंग का लगता आई लव यू आई लव यू रउआ सठियाई लेकिन आमा जी का कहता नहीं रउआ हम ठीक बनी रौरे दिमाग लागता कि सही नहीं का कहल चाहते नहीं खुले आम बताइए हमरा के हम ये कहल चाहतनी कि आज की बात से हमरा मेहरारू आ हमार रौरा मरद ई का कहते नहीं ऊपर का लाइट शर्म घोर के पीगल में देखिए हम चल जाते नहीं घरे देखा अरे बन के किधर जाओगे किधर देखिए मजे इधर बेकार आ जाओ इधर देखिए मजे और बेटी बाटी हम और बेटी के कट सोहर कीजिए लागो। तो कब आइबू सरे हाँ। बन के किधर जाओगे हाँ, किधर ठीक आ बाटे। जाओ इधर प्यार करते कि ना भाभी गोड़ लागता हाँ मने ठीक है खुश रही फोन करके तो बोला देता रू यही नहीं खुद जानता रू कि अरे मम्मी जी आप पहले बोलौले रही मछरी आइल बा त कुल अच्छा बन बना देले बनी तबेले ठीक कब आइल ठीक बा चल मछली चल के चल ना बतौले रहन लेकिन ई बता दे ठीक बा ठीक बा ठीक बा चल जाओ तनी मम्मी जी आपो के निकाल देते नहीं ऐसे हम बैठ के खा लें हम अबे ना खाई हमार तो प्यार के भूख लागल बा जब तक ले प्यार हमार फाइनल ना हो जाई अभी तो वेटिंग में बा कन्फर्म ना करम तब तक ले मछली का बकरो दे दे बुझाता हम ना खाई